जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम योगेश साहू, जिला अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी रायपुर ग्रामीण। अभी आप स्थिति ल देखत हव, छत्तीसगढ़ के का माहौल हे। 25 बछर हो गे छत्तीसगढ़ राज बने, लेकिन छत्तीसगढ़िया मन के का राज आए हे? नहीं आए। आज थाना में भी आए हन मामला लेके, लेकिन आज लाइन छत्तीसगढ़िया मन लगे हे, चाहे थाना में हो, चाहे तहसील में हो, आज भी छत्तीसगढ़िया मन पेरावत हे। काबर शोषण छत्तीसगढ़िया मन के होवत हे। जब हमर भारत देश आजाद होइस, तो वहाँ के रहइया के हिसाब से, बोली, भाखा, संस्कृति के हिसाब से प्रांत के गठन करे गिस राज्य के। बिहारी मन बर बिहार बनाए गिस, गुजराती मन बर गुजरात बनाए गिस, पंजाबी मन बर पंजाब बनाए गिस, ओड़िया मन बर उड़ीसा बनाए गिस, बंगाली मन बर बंगाली बनाए गिस, और सन 2000 में छत्तीसगढ़िया मन बर छत्तीसगढ़ राज बनाए गिस। लेकिन आज देखत हव छत्तीसगढ़िया मन के का स्थिति हे। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला राज्योत्सव के पहिली टोड़ दे जाथे, ओकर मुड़ी ला धड़ से अलग कर दे जाथे, हाथ ला टोड़ दे जाथे। अभी तक के असली अपराधी सामने नहीं आए, दूसर ला लान के खड़ा कर दे हे। अउ वो जगह 17 ठो कैमरा लगे, फिर भी पुलिस प्रशासन अउ सत्ता सरकार ह वीडियो ला अभी तक सामने नहीं लाए, कौन टोड़े हे। इही मामला लेके पूरा छत्तीसगढ़ में आज माहौल चलत हे। अउ बाहर प्रांत से आए लोगन मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी ला, छत्तीसगढ़ के पुरखा ला लंद फंद अनाप शनाप गारी देवत हे सोशल मीडिया में। उही मामला लेके आ रहे हन थाना में। आज थाना में आके शिकायत करे हन कि कोनो छत्तीसगढ़िया के कहीं घटना हो जाथे छोटे मोटे, तुरंत घर सहित ओकर परिवार समेत धर के उठार के लान के थाना में बैठार देथे। लेकिन आज पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गारी देवत हे, फिर भी आज बाहरी आदमी मन खुलेआम घूमत हे, एफआईआर नहीं करत हे। तो वही एफआईआर के मांग करे हन, और अगर एफआईआर नहीं करी तो हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह भविष्य में बड़े आंदोलन करही, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन प्रशासन के रही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। चल, कोनो बोलबे, भूषण?